रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते
मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते। ॐ रुद्रवीराय श्रीपञ्चमुखाय रामभक्ताय भगवते मन्दचेष्टाय सर्वलोकपूजाय वशीकरणाय च नमोऽस्तु ते।